जशपुर जिला के फरसाबहार अंतर्गत ग्राम पंचायत अंबा कछार म बीते रात एक वृद्ध महिला के ऊपर हाथी ह कहर बरसाइस। जानकारी के मुताबिक, पाट प्रदेश गाय बूढ़ा बगीचा ले आके अंबा कछार जंगल म कैंप लगा के दूध के व्यापार करत रहिस। बीते रात कैंप म हाथी ह धावा बोल दिहिस। तपकरा रेंजर अविनाश केसरवानी ह घटना के पुष्टि करत तत्काल 25,000 रुपया के सहयोग राशि देहे के प्रकरण के कार्य करत हे। चल गए बस्ती तरफ। और सवेरे 7 बजे भैंस देखने के लिए हम लोग आए थे, तो बीच में अचानक ये घटना हो गया। अच्छा, कितने समय का बात है? 7 बजे। 7 बजे पे? हाँ। अच्छा, और कै आदमी रहिन हे एकरा? हम लोग छः आदमी, तो छः आदमी छः तरफ भागे, अपना अपना जान लेकर के। हम लोग बुढ़िया के सोचे जे भग गई, बाकी बाद में मैं फोन लगाया तो घंटी गए, बाकी वो नहीं। द्वारा ग्रामीणों को समझाइश दी गई है कि दोबारा जंगल में प्रवेश न करें। और मृतका जशोदा बाई है, उम्र करीब लगभग 60 वर्ष, 40-50 मवेशियों को लेकर आए हुए थे जंगल में। कहाँ से आए थे? ये बगीचा तरफ के हैं मूलतः। इनका पेशा है। जी। अब रुकत हन एक ब्रेक लेहे बर। आप मन देखत रहव आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 लाइव, छत्तीसगढ़ के आवाज़।